गुरु बिना ज्ञान कहाँ रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोर से बोलो, तुमन खाए हो त। आज हरेली तिहार हे त। हाँ। बने हे गुलगुल भजी। आप सबो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। गुंजा ए हा जानत हा डबरा के पार, अब एला ले आए हों संगी हो महादेव घाट के पार। फाइटर हे भाई, बॉक्सिंग वाला हे, अभी फर्स्ट आए रहिस हे, बहुत बहुत बधाई गुंजा। Thank you. तोला अइसने आगे बढ़ और फुल सपोर्ट हे तड़फड़ छत्तीसगढ़ के तरफ से। बहुत बहुत धन्यवाद। समझने वाला ला इशारा काफी होथे, वही आगे बढ़थे। एकर बाद में इंट्रो दूहूँ, अभी मेन फाइटर मन आ गे हे। एहा फिर से प्लानिंग करत हे संगवारी। क्या बोला तूने? जवानी जिंदाबाद। ए, hello hello hello, happy friendship day बे। आज हम सेटिंग करा दे। टेंगनू बाबा। आय कुत्ता। कैमरामैन, जल्दी फोकस करो। आए बाएं बोल के ना हो। अभी बेइज्जती मन ला, बेइज्जती के सामने कोई भी इज्जत नहीं रहा। खड़काऊं क्या? बेइज्जती के सामने सबके इज्जत रहिथे। समझ रहे हो? साथ साथ तो सोचेन थोड़ा बहुत मौज मस्ती कर लेथन। और जिंदगी आज हवे, कल रही कि नहीं, कोई पता है? नहीं। समय के कोई सीमा नहीं है, कोई गारंटी नहीं है कि कब का हो जाही। बस मैं बोलता हूँ, जे समय देथे ओला समय दो, और जे नहीं दे तेला झन दो। उ सेवा मोर बेइज्जती अभी आने वाला है ना, तेकर सेती मैं बोले बोले। का का देखत हे मन गा? अच्छा। राखी के फर्ज के बीटीएस देखत बीटीएस हे। देखत हे भाई। जेला हमन बहुत मजा आइस हे। हाँ, और देखे भैया भी। बहुत अच्छा एडिटिंग भी करथे। संगवारी हो, फाइटर किंग ला तो आप मन जानत हव, पहचान के मोहताज नहीं है, चश्मा वाला भैया। तो हमन के आगामी पिक्चर आने वाला है, जेकर शूटिंग होही, काफी डिस्कस बात चलिस हे। सब तैयार है, रेडी रहू आप मन जी संगवारी हो, देखे बर बलवान अउ फुल मया दुहू। अउ हमर जनता मन कमेंट करहू कि भैया के फाइटिंग सीन आप मन देखथव अउ फाइट कराथे त कइसे लगथे तेला ना। जय सिया राम। जय सिया राम। दुनिया में कोई भी काम छोटे बड़े नहीं होय। नहीं होय। बड़े होथे दिल, दिल बड़े होना चाहिए। और चाहे स्टैंडर्ड फैमिली के हो, चाहे मिडिल फैमिली के हो, और जेला मोर बात ह बुरा लगत होही ना, ओला I am sorry. इहाँ उहाँ के जात ले तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। अरे दिल वाली टूरी, दिल वाली टूरी। ए दादा रे, ए देगा, भारी भीड़ है संगवारी हो। कैसे करिया करिया दिख। त सब कोई मन अपन अपन मन्नत ला लेके आए हे भोलेनाथ मेरा ना हो। दीदी हो। हाँ, त हमार ऑडियंस मन, आप मन आशीर्वाद दू और सपोर्ट करू कि सबके मनोकामना पूरा होए। इहाँ उहाँ के जात में है ना नहीं? भंडारा खाए जात हन गा। अच्छा लगथे संगवारी हो कि फैमिली के साथ आहू और आप मन ला पूरा परिवार के साथ दर्शन करे बर मिलथे भोलेनाथ के। ना हो? हाँ, एती देख ना। त अभी ये भंडारा में जात दबाए संगवारी हो। अच्छा। ए हे, का दूसरा बताबे गा? धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ। चल, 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 चल। आगे बढ़ते रहो, बोल बम बोलते रहो। बोल बम, बोल बम। जिया जान मारे, टूरी है रे फैशन वाली। यहाँ वहाँ से जाके ले आ जाओ। नंदी महाराज के भी दादा नाम तो कुछ नहीं था। अरे कहाँ निकाले वो? अरे कहाँ गया? प्रोडक्शन। ए, तुमन कति कति रहने दो भाई। भीड़े भीड़े। त संगवारी हो, मन भारी बेर के लाइन में लगे हवे ना गा। कहाँ ले आस बाबा? तोर गमछा बढ़िया दिखत हे गा। ए हे, का स्माइल घलोक हे गा। ए हे हो। तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ, संगवारी हो, भारी भीड़ हे। चलो, हम वाला दूसरा जमाना वो। जी मेरा। आओ, ये दे भैया मन मिल गए। किसे जी? आहा, तोर मेछा बढ़िया दिखत हे यार। ए हे, और टोपी बढ़िया दिखत हे। का काम करथे जी? मैं ये बेरोजगार भटकत हूँ। हमारे एती हमन भटकत हे दू झन, देखत हव। अब्बड़ टाइम के हमन भंडारा बर दिल देख के ना लालच आ गई, फिर कति रेंग दे आवो। वो। इतना आसानी से थोड़ी ना भोलेनाथ के प्रसाद ह मिलही, तोला हलवा लगथे। त सब कोई धुरिया धुरिया वाला है ना दाई? हाँ, हंडा पिक्चर देखे रहे? नहीं देखे? संगवारी हो, डोकरी दाई हंडा पिक्चर नहीं देखे हे गा ना हो। अब हमन सब कोई खुसर गए हन बीचों बीच में। जय जोहार संगवारी हो। या वहाँ के जात ले। संगवारी हो, आप मन ला पता नहीं होही त अब पता चल जाही तड़फड़। त मैं आप मन ला बतात हूँ, घसिया मंडल एक पिक्चर के नाम है, जो एक शहीद है ना? हाँ। आगे बता भांचा। घसिया मंडल एक शहीद की अनसुनी कहानी, जो कि छत्तीसगढ़ के पहली क्रांतिकारी फिल्म है, शॉर्ट फिल्म। ओकर टीजर आ चुके है नायक प्रोडक्शन में। टीजर एक बार आप देख लू नायक प्रोडक्शन चैनल में। अउ संगवारी हो, मैं अपन चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में ट्रेलर के लिंक ला डाल दूँ जी, त आप मन तड़फड़ जाके देख लू। अउ कैसे बने हे आप मन कमेंट करके जरूर बताओ। छत्तीसगढ़ के पहला क्रांतिकारी मूवी है। अउ ऐसे तो अभी हमन ट्रेलर ला देखे हन, त फुल सस्पेंस है ओमा पिक्चर में। त पिक्चर ला देखे के बाद ही पता चलथे कि का हमन ला मिलथे हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला। बाकी भूमि नायक प्रोडक्शन में आही जी संगवारी हो पिक्चर हा। एक बार 5 मिनट टाइम निकाल के जरूर देखू, काबर बहुत कुछ सीखे बर मिले हे ओमा। सीखे का भाई, देखे बर मिले हे हमन ला, है ना। बलवान पिक्चर के जो फाइटर है वो आए रहिस हे, बात करिस हे, रवि हा मिलवाइस हे। अउ भाई मिलथे तभे तो आगे बढ़ू। अउ बाकी दू चार झन मन ऐसे हावे कि दू चार ठन एल्बम करे के बाद का सोचथे कि दादा हमन तो उखान डारबो ऐसे कहिके, है ना। तो ऐसे नहीं उखड़ाय, आदमी मन ला थोड़ा समझदारी होना चाहिए। कोई बात नहीं, गलती होत रथे, लेकिन ऐसन गलती बिल्कुल मत करे करव आप मन। दुनिया में कोई भी काम छोटे बड़े नहीं होय। नहीं होय। बड़े होथे दिल। दिल बड़े होना चाहिए। वो चाहे स्टैंडर्ड फैमिली के हो, चाहे मिडिल फैमिली के हो। अउ जेला मोर बात ह बुरा लगत होही ना, ओला I am sorry, ठीक है? जेला हमर बात बुरा लगत हे, ओला I am sorry. इहाँ उहाँ के जात ले तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान।